ثم دنا فتدلى فكان قاب قوسين أو أدنى فأوحى إلى عبده ما أوحى. وقال الله تعالى في مقام آخر لقد جاءكم رسول من أنفسكم عزيز عليه ما عنتم حريص عليكم بالمؤمنين رؤوف رحيم فإن تولوا فقل حسبي الله لا إله إلا هو عليه توكلت وهو رب العرش العظيم. وقال الله تعالى في مقام آخر إنا نحن نزلنا الذكر وإنا له لحافظون. وقال النبي صلى الله عليه وسلم أنا مدينة العلم وأبو بكر أساسها وعمر جدارها أنا مدينة العلم وعثمان سقفها وعلي بابها أو كما قال النبي صلى الله عليه وسلم علي مع القرآن والقرآن مع علي. وقال النبي صلى الله عليه وسلم سيدا كهول أهل الجنة فأبو بكر وعمر. آمنت بالله صدق الله العظيم إن الله وملائكته يصلون على النبي. या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि वसल्लिमू तस्लीमा. सभई आशिक़ रसूल साहबा अल बैत जा ग़ुलाम ॾाढा दुरूद पाक भी पढ़ो. जमात एॾी आई आहे जो वेहण जी जगह नथी मिले दोस्तनि खे. थोरो जेके परे परे वेठा विख विख अॻिते खणी अचो. क़ुरान जो भी अदब कयो, आले रसूल जो भी अदब कयो त जीअं बीठल दोस्त भी सोचनि था त जगह मिले त असां वेहूं. या तो हिन पासे ॾूं भाऊ जहांगीर के गुज़ारिश आहे फराशी विछाए जीअं जमात के वेहण जे लाइ जगह मिले. दोस्त इंतज़ामिया वारा हेॾो हिकिड़ी फराशी विछाइनि या दोस्त थोरो अॻिते सुरी अचनि ऐं दुरूद पाक पढ़ो त हीअ मजलिस बरकत वारी थिए. सुभान अल्लाह केॾी त ख़ल्क़ आई आहे. पोते छो था रिज़ो सैयद ते तवार न अथव. शाफिए मशर साक़िए कोसर तूं तैयब तूं तागिर. ईअं न मुजाहिदनि जो जलसो आहे. सुभान अल्लाह ॾाढा हुजे. अॼोके जलसे में मौलाना मोहम्मद उमर कोलाची जो कर्ज़ भी मूंखे लाहिणो आहे. ॻोठ सजावल कोलाची में अल्लाह जाने मूंखे 2 दफ़ा इन्हनि सिक भरी दावत ॾिनी हुई. हज़रत साईं हबीबुल्लाह साहब जन भी भारत कई ही, पर चूंकि मां बलोचिस्तान जे सफ़र ते निकिरी वियुसि. मुंहिंजा परे परे प्रोग्राम थींदा आहिनि. गंदावा, गंदाखा, भागनाड़ी, जलमक्सी, सिब्बी, नोशकी, कोटिया. ये सैयद जे आॾो क़ुर पियो आहे. कराची खां 300 किलोमीटर परे लसबेला, ओथल, विंदुर, हब. अञा हाणे मथे महीने वरी वञा थो ग्वादर. कराची खां 600 किलोमीटर परे अलाए किथे किथे चीन जे बॉर्डर ते, पाकिस्तान जो आख़िरी बॉर्डर, उते क़ुर जा वाइज़ थींदा आहिनि. पोइ करे नाराज़ न थींदा कि परे निकिरी वञा. मां त मोहम्मद उमर साहब खां भाकुर पाए माफ़ी भी वरिती आहे. सॼी जमात जेके भी सजावल कोलाची जे ॻोठ जा हिते वेठा आहिनि, महिरबानी करे अल्लाह ख़ातिर मूंखे माफ़ कजो. मां 2 दफ़ा तव्हांजे जलसे में न आयो आहियां, पर मौलाना खे चवां त हिकिड़ी राति अहिड़ी ॾिबी जो 2 घंटा वाइज़ कबो, राति भी ॻोठ में रहिबो इंशाअल्लाह. जीअं सजावल कोलाची वारनि जो कर्ज़ मूं तो लही वञे. माफ़ कंदो न इंशाअल्लाह. हे भी तव्हांजी बिरादरी जो जलसो आहे, तंहिंजे करे ॾाढा सुभान अल्लाह कयो त मां महबूब जो शान पढ़ां. शाफिए मशर साक़िए कोसर तूं तैयब तूं तागिर.
वेठा त हिते कामिल बीश्ती कोलाची जे ॻोठ में आयो पर तव्हांजी दिलि ऐं दिमाग़ जो जेको तसवर आहे उहो ज़हन में ईअं रखो त ॼण मदीने वारे साईं जे रोज़े पाक जे साम्हूं बीठा आहियो। मन अल्लाह साईं तव्हांखे हक़ीक़त में महबूब जे रोज़े जे साम्हूं बीहारे। जॾहिं मां हे लफ़्ज़ पढ़ंदुसि न तव्हांजी तसवर में ख़्याल में ईअं हुजे ॼण हुज़ूर जो रोज़ो साम्हूं आहे। छो त ही मां जेके लफ़्ज़ पढ़ां थो ही उन अल्लामा शहीद जा लफ़्ज़नि जेके सखर जी जामिया मस्जिद में गोलिन जी बरसात में सुबह जी नमाज में कुरान पढ़ंदे शहादत जो मौत नसीब थियो। नारे तकबीर शान मुस्तफा शहीद इस्लाम अल्लामा डॉक्टर खालिद महमूद सुमरो। नारे तकबीर। दुआ कयो त अल्लाह से खालिद महमूद जे कातिलन के फांसीअ ते चढ़ाए रब शहीद जा कब्र में दर्जा बुलंद करे। हींअर हिते जलसो भी हले तो हींअर लाइव मां मोबाइल ते प्रोग्राम ॾिठो कराची में ओ असांजे लारकाणे में शहीद इस्लाम रहमतुल्लाह अलैह जे मदरसे में तालिबन जी दस्तारबंदी पई थे कायद जमियत मौलाना फजल रहमान पिया सबक पढ़ाइनि। नारे तकबीर। जमियत उलमा इस्लाम कायद मिल्लत इस्लामिया हजरत मौलाना फजल रहमान शहीद इस्लाम अल्लामा डॉक्टर खालिद महमूद सुमरो। इंशाअल्लाह घोटकी वारो मुबारक हुजे व सुभाणे सब पन्नो आकिल हजरत साईं गुलामुल्लाह हालेजी साहब जन जो मदरसो लोड़े वारो पुरानो मदरसो शहर पन्नो आकिल में साईं हबीबुल्लाह साहब जन जो जमात के बुधायो 12 बजे सुभाणे मौलाना कायद जमियत मौलाना फजल रहमान पन्नो आकिल ईंदा। सुभाणे भी हलबो इंशाअल्लाह। हथ मथे करे चो इंशाअल्लाह। ईअं न त चओ त हितों जो थक आहे सुभाणे न हलंदासीं। असांजा वाइज़ कहिड़ा असां तव्हां वांगुरु गुनाहगार आहियूं। असांजो महबूब कायद अल्लामा मौलाना फजल रहमान सुभाणे अचे पन्नो आकिल तूं घर वेठो हुजे जुगाए नथो चो सुभाणे पन्ने आकिल में सभु ईंदासीं जमियत जा झंडा खणी। शाफिए मशर साक़िए कोसर तूं वा तैयब तूं वा तागिर तुझे आए जग वियो झरकी नूर नबूवत सां पयो बहकी तू आका सब को बेहतर तू आका सब को बेहतर शाफिए मशर साक़िए कोसर तू तैयब तू तागिर तो तथिया मां सोहना सदके मूसा गड मुंजा बचड़ा सदके। आशिक़ रसूल ॾाढा चवनि सुभान अल्लाह। हे जेके भित के टेक ॾेई वेठा आहिनि इन्हनि जा चप चुरनि ई नथा सुभान अल्लाह ते। तो तथिया मां सोहना सदके मूसा गड मुंजा बचड़ा सदके। ऊंधे में वेठा आहिनि इहे भी सुभान अल्लाह कनि। शाफिए मशर साक़िए कोसर तू तैयब तू तागिर तुझी शफकत तुझी बरकत तुझी अजीम शान फजीलत तुझी शफकत तुझी बरकत तुझी अजीम शान फजीलत तू या रहमत जो समंदर तू या रहमत जो समंदर शाफिए मशर साक़िए कोसर तू तैयब तू तागिर तुझो मक्को शौकत वारो तुझो मदीनो अज़मत वारो। मां दुआ तो कयां जेको सुभान अल्लाह कंदो अल्लाह उनके रमज़ान जो पहिरों जुमो मदीने में नसीब कराईंदो। छा त ख़ल्क़ आई आहे जहांगीर तुझे जलसे में सुभान अल्लाह। तुझो मक्को शौकत वारो तुझो मदीनो अज़मत वारो तुझी जमाअत सब खां बरतर तुझी जमाअत सब खां बरतर शाफिए मशर साक़िए कोसर तू तैयब तू तागिर तू तैयब तू तागिर तुझा सहाबी सच्चा सारा हिदायत जा हिन रोशन तारा तुझा सहाबी सच्चा सारा हिदायत जागिन रोशन तारा कोने उन्हनि जो हितड़े हमसर कोने उन्हनि जो हितड़े हमसर शाफिए मशर साक़िए कोसर तू तैयब तू तागिर आल भी तुझो इज्जत वारो अहल भी तुझो रुफ़अत वारो। नबी जे आल जा नौकर हथ मथे करे सुभान अल्लाह कयो। आल भी तुझो इज्जत वारो अहल भी तुझो रुफ़अत वारो जिन ते लथी ततहीर जी चादर जिन ते लथी
थोड़ा मानी ट्रके वधा मां शिकारपुर ताईं दुआ कंदो वेंदो साईं जिन ते लथी ततगीर जी चादर शाफिए मशर साक़िए कोसर तूं वा तैयब तूं वा तागिर तूं वा तैयब तूं वा तागिर तुंहिंजूं बीबियूं शानन वारियूं तुंहिंजूं नियाणियूं भागन वारियूं अवा नबी साईं जी नियाणियुनि सां केरु मुक़ाबिलो कंदो तुंहिंजूं बीबियूं शानन वारियूं तुंहिंजूं नियाणियूं भागन वारियूं अॼु हिकिड़ो अछी ॾाड़ीअ वारो कन में चई वियो शाह साहिब दिलि थी चए त बीबी फातिमा जो शान ॿुधाईंदे तुंहिंजूं बीबियूं शानन वारियूं तुंहिंजूं नियाणियूं भागन वारियूं तूं जो घराणो सोनो सरासर तूं जो घराणो सोनो सरासर शाफिए मशर साक़िए कोसर तूं वा तैयब तूं वा तागिर तुंहिंजा चारई यार भलारा वाह जा मुड़स मथे प्यारा अब ताके खबर असा जमियत उलमा इस्लाम अहले सुन्नत वल जमात वारा असा सिद्दीकी भी आयो असा फारूकी भी आयो असा उस्मानी भी आयो हथ मथे करे जो असा हैदरी भी आयो नारे तकबीर शाने मुस्तफा शाने सहाबा शाने अहले बैत नारे तकबीर असा जो अकीदो आहे को मुर्शिद अली के न मने उन जे मुंह में लख लानत हो जेस असा हसनियो हुसैनियो हैदरी जो को हथ मथे कन हैदरी केड़ा सब हैदरी हो माशाअल्लाह भला साहब जा परवाना हथ मथे कन सुभान अल्लाह ये लेवल बराबर आ छा तो फरमाए तुंहिंजा चारई यार भलारा वाह जा मुड़स मथे प्यारा सिद्दीक उमर उस्मानो हैदर अब सिंधी समझो था मां के सराकी नहीं दिया मां खां पो जो मौलवी हुंदो ता के सराकी में वाइज बुधाइंदो तुंहिंजा चारई यार भलारा वाह जमुड़ समथे प्यारा सिद्दीक उमर उस्मानो हैदर शाफिए मशर साक़िए कोसर तूं वा तैयब तूं वा तागिर ए जुमलो बुध जाए पक्को हैदरी हुंदे त सुभान अल्लाह कंदे सोने हसन ता सदके वञा मां सोने हुसैन ता घोर थिया मां सोने हसन ता सदके वञा मां सोने हुसैन ता घोर थिया मां नानो जन जो पाण पैगंबर नानो नानो जन जो पाण पैगंबर शाफिए मशर साक़िए कोसर तूं वा तैयब तूं वा तागिर खालिद तुंहिंजे दर ते आयो सभई रहमतुल्लाह अलैह चो अल्लाह उनकी कब्र ते रहमत करे खालिद तुंहिंजे दर ते आयो नासिर तुंहिंजे दर ते आयो खालिद तुंहिंजे दर ते आयो राशिद तुंहिंजे दर ते आयो नजर करम थे अल्लाह खातिर नजर करम थे अल्लाह खातिर शाफिए मशर साक़िए कोसर तूं वा तैयब तूं वा तागिर तूं वा तैयब तूं वा तागिर अल्हम्दुलिल्लाह अज 25 फरवरी सन 2020 बमुताबिक 3 जमाद सानी 1441 हिजरी अंगारे जे दिहाड़े अरबा जी रात गोठ कामिल बिहिश्ती कोलाची में बिरादर में मोहतरम मुझो बचपन जो प्यारो साथी मोहतरम जनाब भाव अब्दुल रऊफ चाचड़ साहब जन जे वास्ते सां भाऊ जहांगीर साहब ऐं गोठ जी जुमला जमात जी सिक भरी दावत ते अल्लाह सईं बलोचिस्तान को लंबो चौड़ो सफ़र कराए मूंखे तव्हांजे हिन गोठ जी अॼु ॿियों दफ़ो ज़ियारत भी नसीब कराई आहे ऐं रब क़ुरान ॿुधाइण जी सआदत भी नसीब कराई आहे। ॾाढी ख़ुशी थी हज़रत मौलाना साईं ज़बीहुल्लाह साहब साईं मौलाना कलीमुल्लाह साहब हालेजवी बुजुर्गन मुर्शिदन टिन कुरान मजीद जे हाफ़िज़न जी दस्तारबंदी कराई तव्हां ॾिठो त हिकिड़ो हाफ़िज़ त उन्हनि में सफ़ा मासूम हुयो घणा साल उमिरि थींदी हुनजी 11 12 13 साल 12 या 13 साल जी उमिरि जो भी हिकिड़े हाफ़िज़ जी दस्तारबंदी थी मां लख लख मुबारक थो ॾियां इन्हनि जे उस्ताद खे नालो छा उस्ताद सिराज अहमद साहब जन खे लख लख मुबारक हुजे इन जे वालिदैन के अजीज़ो अकारिब के आयल जमात के जो तांजे गोठ जे मदरसे जो मस्जिद जो नतीजो अज ज़ाहिर थियो मासूमन तालिबन पंहिंजे सीने में उन कुरान के जाय ॾिनी जंहिंजो बार 7 आसमान 7 ज़मीनूं भी कोन खणी सघिया।
इन हाफिज़न जे वालिदैन खे अल्लाह से क़यामत जे ॾींहुं सोनो ताज पाराईंदो। दुनिया ॾिसी करे रश्क कंदी है मुंहिंजा पुट बि क़ुरान जा हाफ़िज़ थियनि। ऐं इन हाफ़िज़ खे अल्लाह साईं चवंदो इक़रा वरतिल क़ुरान तरतीला, पढ़ंदो वञ क़ुरान जीअं दुनिया में ठाहे ठाहे पढ़ंदे हैं जन्नत जे ॾाकनि ते चढ़ंदो वञ। अलहम्द जे अल्फ सां शुरू कर, मिनल जिन्नत वन्नास जे सीन ते ख़त्म कर। हाफ़िज़ जाते तुझो क़ुरान जो ख़त्म पूरो थींदो उते जन्नत में तुझो महल बंगलो तैयार हूंदो। पर बी हाफ़िज़ बी अकेलो न वञो, तुझी कोटा में 10 माण्हू ॿिया बि मुफ़्त में जन्नत वठी वञ। हाँ हे बीठा थी अबो अम्मा भाइर भेनर घरवारी औलाद बच्चा ए माइट मिट मामा चाचा भाणेजा मासी चाची पुफी ॾाॾी नानी पोटा ॾोटा बीठा थी, दोस्त बीठा थी, जिन जे घर जी मानी खाधी वई मस्जिद में ख़त्मा ॾिना उहे बीठा थी, जिन तोखे रमज़ान में ईद जा कपड़ा वठी ॾिना हा, जिन तोखे घोटकीअ जी बाज़ार में ईद जे करे हाफ़िज़ तोखे मुफ़्त में बूट वठी ॾिनो, जुती वठी ॾिनी, जिन तोखे सिलाईअ जा पैसा ॾिना हा, जिन तोखे ख़त्म जी राति कंढियूं क़ुरान जी हाफ़िज़ खे विधियूं। हा हाफ़िज़ काॾे तो वञे, हे तुझे कढ तोखे रोज़ा रखाईंदा हा, तोखे मुफ़्त में रोज़ा खोलाईंदा हा, वरी ख़त्म जी राति त घोट करे अकेलो तोखे भी कपड़ा ॾींदा, वरी तुझी घरवारीअ जा तुझे ॿारनि बच्चनि जा सभु ॾींदा आई, फितराना ॾींदा आई। ईअं न वञो, जेको प्यारो थी उनखे गॾु जन्नत में वठी वञ। हा इंजीनियर खे अल्लाह न चवंदो, डॉक्टर खे अल्लाह से न चवंदो, 18 ग्रेड जे ऑफिसर खे न चवंदो त पाण सां गॾु 10 ॿिया वठी वञ। एसपी साहब खे चवंदो नथा ॻाल्हाए वठिजी विया, ॻाल्हाया मां तो सिर तव्हांजो छो थो वञे। एसपी साहब खे चवंदो अल्लाह साईं, डीएसपी खे डीआईजी खे, छो त मुंहिंजी तबियत आहे, मूंसां वाइज़ में ॻाल्हाईंदो त कलाक जे बजाय 1.5 बि हली वेंदुसि, न ॻाल्हाईंदो त अॻे ई मूंखे देरि थी वई आहे, 5 बजे जो आयल अल्लाह 9 बजे वाइज़ जो वारो मिलियो आहे। अॼु कोलाचिन सां रखत कई आहे वॾी। यादि रखो एसपी साहब खे अल्लाह न चवंदो त पाण सां गॾु वठी वञ जन्नत में, डीएसपी खे डीआईजी खे वज़ीर आला खे वज़ीर आज़म खे एमपी एमएनए खे भोतारनि खे सरदारनि खे वॾेरनि खे न, ओ दीन जा आलिम ओ क़ुरान जा कारी हाफ़िज़ बि आ, क़ुरान जो कारी आ, 10 माण्हू त वठी तो वञे, पर बी तू त आलिम बि आ। 8 साल मदरसे में वेही क़ाल अल्लाह व क़ाल रसूल जा सबक पढ़िया थी, गोॾा खोड़े मदरसे जूं टिकियूं खाई करे बुखारी शरीफ पढ़ी थी, तिरमिज़ी पढ़ी थी, इब्ने माजा, अबू दाऊद, निसाई, तहावी, मोता इमाम मोहम्मद, मोता इमाम मालिक पढ़ियो थी किताब, हाँ कंज़ काफिया पढ़ी थी, कुदूरी पढ़ी थी। ओ हाफ़िज़ ओ आलिम बी 8 सालन जो कोर्स पढ़ियो थी, हर साल इम्तिहान ॾिना थी। अकेलो न वञो, आलिम पंहिंजे इल्म ते अमल कयो थी, भला आलिम जी कोटा में 70 माण्हू ॿिया बि वठी वञो। 10 हाफ़िज़ जी कोटा में सुभान अल्लाह। नात खान भी घणा पहुची विया माशाअल्लाह। अख माॾे कयो हाली न ईंदा, मुंहिंजो कलाक टाइम आहे। 10 हाफ़िज़ जी कोटा में, 10 हाफ़िज़ जी कोटा में ऐं 70 वरी आलिम जी कोटा में। 70 ऐं 10 जल्दी ॿुधायो, जेके खीर विकिणंदा हो दुकानदार ॻाल्हायो। 70 ऐं 10 80 माण्हू हाफ़िज़ पाण सां गॾु जन्नत में बिना हिसाब किताब जे वठी वञ। पोइ छा ख़्याल आहे, औलाद खे आलिम कजे न कजे, हाफ़िज़ कजे न कजे। अल्लाह अकबर कबीरा मुसलमानो, क़ुरान जा आशिको, दीन जा परवानो, तॾहिं त मुंहिंजो मुर्शिद अली साईं फरमाए तो जंहिंजे सीने में क़ुरान आ, इन दौलत को मथे ॿी का दौलत कोने। क़ुरान वारो पाण खे ग़रीब न समझे, छो त मुंहिंजो मुर्शिद अली मिस्कीनो, पर सीने में मुंहिंजे सोणे अलीअ खे क़ुरान जी दौलत हुई। रमज़ान जे महीने में रोज़ो रखी करे भी मुंहिंजो सोणो अली मज़ूरी कंदो हो। क़ुरान सीने में आ, बच्चन जे पेट पालण जे लाइ हज़रत अली मज़ूरी करे। ओ ज़िले घोटकी वारा, तू भी रोज़े जी हालत में बच्चन जे लाइ रोज़ी कंदो आ, कमाईंदो आ, हथ पेर हणंदो आ, मेहनत कंदो आ, मुंहिंजे सोणे अली जी सुन्नत खे ज़िंदा कंदो आ।
हज़रत अली रोज़े जी हालत में यहूदीअ जे बाग में मज़ूरी थो करे, आसमान ने तके रब साईं सां कचहरी भी करे थो, चे तो रज़ीना किस्मतल जब्बार लना इल्मुन वलिल जुहाल मालुन। ओ मुझा अल्लाह मां अली तुझी तक़सीम ते राज़ी आया, रब जाइलन के मालु ॾिनो थी, मां अलीअ खे क़ुरान ॾिनो थी। माल वारे जा दुश्मन घणा, क़ुरान वारे जा यार घणा, क़ुरान वारे जा यार घणा। काथे मुझी खानपुर शिकारपुर, काथे तुंहिंजो कामिल बेश्ती ॻोठ, असांजी तव्हांजी पाण में भी काई भी यारी ना आहे, क़ुरान वारी यारी आ। ए सैयद जे मथे ते क़ुरान आ, 13 साल वाइज़ कंदो आ। अल्लाह से नंढी उम्र में मां गुनाहगार के सिंध बलोचिस्तान जा सफ़र कराया, कॾहिं पन्नो आकिल सांगी मीरपुर माथेलो ओबाड़ो कमू शहीद राती रेती डर की। वरी हेॾे वेंदा आहियूं जलसनि ते, काज़ी अहमद सकरन नवाब शाह दौलतपुर शाहपुर जानिया मोरो भिरिया नौशेरो फिरोज। वरी हेॾे वियासीं जलसनि ते, हर मौसम में हर इलाइक़े में जलसा थींदा आहिनि। हैदराबाद टंडो अलयार टंडो गुलाम अली मातली बदीन अलाए किथे किथे उमरकोट मीरपुर ख़ास। हिन क़ुरान जे सदके रब साईं बलोचिस्तान जी कुंड कुड़श में वरी सेवण वारी दरगाह लाल कलंदर को अंदर क़ुरान पढ़ी आयासीं। झांगारा बाजारा खीरथर पार कर सिंधड़ी थाना बूला खान को 70 किलोमीटर अंदर जाते मुझी गाड़ी भी न पई हले, 4x4 बी गाड़ी ते खणी विया, जिते पाकिस्तान जी न बिजली न थंबो न टावर, उते जबलन जे विच में तहसील सन्नी ज़िला कच्छी रब जो क़ुरान पढ़ी आयासीं। चो सुभान अल्लाह। मां गुनाहगार जी काई हैसियत न आहे, मां अदना शख्स आया, मां जमात जो अदना कारकुन आ, पर इहा मोहब्बत ऐं जमात जी यारी हिन क़ुरान जे करे मिली आहे। चई दे न सुभान अल्लाह। तॾहिं त मुंहिंजो मुर्शिद अली तो चवे, हाँ हाँ दुनिया मिले न मिले ख़ैर आ, पर क़ुरान सीने में हुजे। छो त अली जो क़ुरान अली सां कब्र में भी गॾु, पुलसरात ते भी गॾु, अली जो क़ुरान अली सां जन्नत में भी गॾु, त अली जो क़ुरान अली सां माशर में भी गॾु। त जन्नत में अंदर वेंदासीं, जुमा बाज़ार लॻंदी, जन्नत में जुमा बाज़ार। फरमाए त रब्बुल आलमीन चवंदो, अचो जन्नतियो, अॼु पहिरों जुमो आ, मां रब तव्हांखे पंहिंजो दीदार करायां। हिते असांजी अखियुनि में उहा ताक़त कोन्हे जो रब जो दीदार करे सघूं। छो त मूसा नबी भी ॾाढा इलाज कया, रब अरनी अल्लाह अल्लाह मूसा कचहरी त करे दो, पर थोरो दीदार भी त कराए न। तुझी कचहरीअ में आ कुर्ब घणो, तुझो दीदार वला छा हूंदो। रब फरमायो लंतरानी कलीम, तुझी अखि में उहा ताक़त ई न आहे जो मुंहिंजो दीदार करे सघे। छो त दुनिया में मां दीदार रखियो आ, यतीम नबी मिठड़े पाक उन मोहम्मद जे पुखे में रखियो आ, जेको मोहम्मद भी त अहमद भी, हामिद भी त महमूद भी, कासिम भी त आकिब भी, फातिह भी त हाशिर भी, जेको रशीद वा मशहूद वा बशीर वा नज़ीर वा, शाफिया हादिया मदिया मागिया मुंजिया नागिया रसूल नबिया, हाशमी सैयद वा अबतगिया अजीज नबिया, हरीस नबिया, रऊफ नबिया, ताहा मुजतबा, तासीन मुर्तजा, अकमारे कर निंद न कर, तासीन मुर्तजा, हामीम मुस्तफा, यासीन औला, जेको मुज़म्मिल मुद्दसिर मुसद्दिक तैयब नासिर मंसूर मिसबा आमिर हिजाजी नजारी कुरैशी मुजर्री। ओ मुंहिंजा सोना नबी मूसा नबी, मां उन के दीदार कराईंदुमि जेको कुरान मजीद जो हाफ़िज़ वा, कामिल वा, सादिक वा, अमीन वा, अब्दुल्ला कलीमुल्लाह, हबीबुल्लाह नजीउल्लाह, सफ़ीउल्लाह, खातमुल अंबिया, अव्वल नबी, आखिर नबी, ज़ाहिर नबी, बातिन नबी, नबीउर रहमत, जेको यतीम वा, करीम वा, मुजीब वा, शकूर वा, मुक़तसिद वा, रसूलुल मलया, रसूलुर रहमत, रसूलुल अव्वल, रसूलुल आखिर वा, रसूलुल इंसान, रसूलुल मलाइकत। मां ॻाल्हि पूरी खां पोइ नारो हणजाए, तकर न कजाए। मां उन नबीअ खे दीदार कराईंदुमि जेको साहिब फिताज वल मेराज वल बुराक वल
वल अलम इस्मुहु मकतूबुन मरफूउन मनकूशन फिल लौहि वल कलम जंजो जिस्म मुक़द्दस मुअत्तर मुतहहर मुनव्वर फिल बैत वल हरम जेको शम्स ज़ुहा बदरुद दुजा सदरुल उला नूरुल हुदा काफिल वरा मिसबाग ज़ुलम जमील शियम शफीउल उमम साहिबुल जूद वल करम वल्लाहु आसिमुहु व जिब्रील खादिमुहु वल बुराक मरकबुहु वल मेराज सफरुहु व सिदरतुल मुंतहा मकामुहु व क़ाब क़ौसैन मतलूबुहु वल मतलूब मक़सूदुहु वल मक़सूद मौजूदु। अरे तोखे कड़ी खबर नबी के सुञाणन त उलमा देवबंद सुञाणन। अल्लाह फरमा मां उन्हें के दीदार कराइंदुम जेको मतलूब व मक़सूद साहिबुल जद वल हसन वल हुसैन मौलाना मां उनके दीदार कराइंदुम जंहिंजा 550 तमा रब करीम नाला रखिया तमा। नारे तकबीर, शान मुस्तफा, शान सहाबा, शान अहले बैत, नारे तकबीर। अल्लाह साईं खणी सजो दीदार उनके करा माखे खणी थोरो करा थोरो थोरो। अल्लाह फरमा तुझी अख में उहा ताकत ही ना थोरो थोरो ठीक आ मां एतरो तो दीदार कराए जेतरो सुई जो सोराख थींदो आ। कोलाची साहिब सुई जो सोराख केतरो थींदो आ एतरो थींदो आ एतरो नथा ॻाल्हायो। मां त तव्हांखे रियायत ॾिनी मानी बि खाराई मां न त 8 बजे वाइस पो कयां ॻाल्हायो ओ सगे जेतिरो ओ सन्नो धागे जेतिरो एतिरो एतिरो कुराड़ी माई धागो भी न विझी सके नज़र घट। अल्लाह फरमायो कलीम एतिरो दीदार कराया जी मुंहिंजा रब करीम मां राज़ी आहियां एतिरो भी दीदार भली कराए चई दे न सुभान अल्लाह। चङो कलीम हलिया ए सुभाणे जेको महीनो थियो मेराज जो शुरू तो थिए अज पेरी रजब जी रात अज चंद्र बीठो थी सुभाणे मेराज मुस्तफ़ा जो महीनो शुरू तो थे तड़ी हिकड़ी झलक मेराज जी बुधाया। अल्लाह अच त बुधाया इंशाअल्लाह वरी तुझे पाड़े में मांखे दावत आए पठाणन जे गोठ में घोटकी जे बरसा 22 मार्च ते वरी मौजू सजो मेराज जो उते पढ़ंदुस। केड़ो नालो है पठाणन जे गोठ जो? हां काथे था हां न बाब्या ना याने ते भजी व्याला कदे नन हे बरसान यार शेल्डन जे बरसान बहरहाल इश्तार इंदो खबर पेजी वेंदी। अख मारे कर कुरान जा आशिको दीन जा परवानो मदीने वारो साईं मुझो महबूब अल्लाह से मूसा नबी के चयो अच त दीदार कराया पर पेरन मो जुती त लाए आ मुझे महबूब के रब चयो सोना तू जुती न लाई जाए थकजी पिया सुभान अल्लाह ॾाढा तू जुती न लाई जाए छो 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 त कुर्ब मूसा और गे कुर्ब मोहम्मद और गे तूर सीना और गे अर्श मुअल्ला और गे खुद आना और गे खुद बुलाना और गे सरकार दो आलम के रुख पर अनवार का आलम क्या होगा। जल्दी गला मां 10 बजे तुझी जान छनाइंदो मुझो कलाक टाइम जल्दी गला। सरकार दो आलम के रुख पर अनवार का आलम क्या होगा जब जुल्फ का जिक्र है कुर्बान में तो रुखसार का आलम क्या होगा। अज तड़पी पहुंचे को सुभान अल्लाह कंदो इंशाअल्लाह हिन साल मदीने हलंदो जेको ॾाढा सुभान अल्लाह कंदो सैयद सां गॾु हलंदो रुगो टिकेट पंहिंजी भरींदो सुभान अल्लाह। सरकार दो आलम के रुख पर अनवार का आलम क्या होगा जब जुल्फ का जिक्र गे कुर्बान में तो रुखसार का आलम क्या होगा। मेराज की शब जब अल्लाह ने महबूब अपने को बुलवाया मेराज की शब जब अल्लाह ने महबूब अपने को बुलवाया सोचो तो सही इन दोनों में गुफ्तार का आलम क्या होगा। जिस वक़्त हलीमा की गोदी अनवार खुदा से रोशन थी उस वक़्त हलीमा दाई के घर बार का आलम क्या होगा। जिस वक़्त थे उनकी खिदमत में अबू बकर उमर उस्मान अली
जेके उर्दू समझंदा सुभान अल्लाह ॾाढा छो त सुभान अल्लाह जी बरकत सां तुंहिंजी हिक सिर सोन जी लॻंदई जन्नत में ॿी सिर चांदीअ जी लॻंदई घोटकीअ जी पुलिस तोखे सुभान अल्लाह ते केस न कंदी ॾाढा जो सुभान अल्लाह। मेराज की शब जब अल्लाह ने महबूब अपने को बुलवाया सोचो तो सही इन दोनों में गुफ्तार का आलम क्या होगा। अबू बकर इधर उस्मान उधर एक सिमत अली एक सिमत उमर। अबू बकर इधर उस्मान उधर एक सिमत अली एक सिमत उमर। इन जगमग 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 तारों में महताब का आलम क्या होगा। सरकार दो आलम के रुख पर अनवार का आलम क्या होगा। खागी के कसम खुद कुरबान ने असहाब के दौड़ते घोड़ों की। असहाब का जब ये आलम हो तो सरकार का आलम क्या होगा। जिस वक़्त वो जलवागर होंगे उस वक़्त का आलम क्या होगा। हर कोई फिदा है बिन देखे दीदार का आलम क्या होगा। नारे तकबीर शान मुस्तफा मेराज मुस्तफा नारे तकबीर। मुझो सोनो नबी मिठो मोहम्मद सखी भी हुयो। तू असांजी औताक में रुगो दोस्त मानी खाईंदा पर मुझे मिठे मोहम्मद जी औताक में दुश्मन भी मानी खाईंदा। तू तो रुगो यारन जी दावत कंदो आ मुड़स माण्हू हुआ जेको दुश्मन के भी मानी खाराए। दिल तो लगे थी ना गाल अल्लाह। अरे पांजन के तो हर को नवाजींदो आ को परावन के भी तो नवाजे न। जंहिंमें कम फासंदो आ उन जी हर को खुशामद कंदो आ उन जी पार्टी कंदो आ को दावत कंदो आ वडेरनि जी भोतारनि जी के नौकरीअ जी लालच के वडेरे सां वेझो ईअं पासो वठण जी लालच त वडेरो पंहिंजो करे पेके जो अचंद ॻोठ खे न विसारे। पर ॿुधो ॿुधो मदीने वारो साईं मुंहिंजो महबूब एॾो शफ़ीक आ। काफ़र दुश्मन अचे तो नबी साईं जी महफ़िल में मुसलमाननि जा नबी बुख लगी आ मानी त खाराए। मुझे महबूब साईं फरमायो साईं जन के खबर हुई त मुझे घर कुछ भी ना है मां रसूलुल्लाह पाण टिनियन जो बुखाय अल्लाह। घोटकी वारा शुक्र नथो करे तू असांजे घर में महीननि जा राशन पियान। अम्मा आयशा चेती अल्लाह जो कसम महीनो थी वञे कॾहिं कॾहिं असांजे महबूब जे घर में चुल्ह में बाहि न ॿरंदी। साईं जन घर ईंदा हा आयशा मानी साईं घर में कुछ भी ना है। आयशा पानी खणी आ त रोज़ो रखा साईं जन रोज़ो रखंदा हा। वरी रात शाम थींदी रोज़े खोलण जो टाइम आहे साईं कुछ भी ना है। कॾहिं कॾहिं अंसारी साहबी खीर मोकिलदा तोहफ़े में या का मदीने जी हिक ॿ खारक खाई नबी साईं पाणीअ ते रोज़ो रखनि वरी खारक सां रोज़ो खोलनि। हे गुरबत जो आलम। हालांकि मुझो महबूब दुआ घुरे आ त अल्लाह साईं उद जबल भी सोनो करे नबी साईं जे कदमनि में उछलाए। और मुझे साईं फरमान न मुंहिंजा अल्लाह मूंखे मिसकीनी पसंद आ। मां हिकु ॾींहुं खावां मां अल्लाह तुझे दर ते शुक्र कयां ॿिए ॾींहुं मां महबूब बुख ते हुजां तुझे दर ते सब्र कयां। अम्मा साइण थी फरमा कुछ भी न हो मुझे साईं ॾिठो त हाणे महिमान खे मानी त खाराइणी आहे महिमान खे खाली न आहे मोटाइणो। इहो बि यादि रखो त महिमान पंहिंजो नसीब खणी ईंदो आहे। इहो बि यादि रखो जंहिंजे दर ते कॾहिं को महिमान नथो अचे सालनि जा साल गुज़री विया तौबा कर मतां ख़ुदा नाराज़ थी वियो हुजे। कंहिंजी औताक में महिमान अचे त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो पहिरें ॾींहं ते महिमान खे भली मानी खाराए। माना हिन दौर में पहिरें ॾींहं ते सिंधी कुकुड़ खाराए। फार्मी न फार्मी त लुंड साहब चवंदो आहे निकाह ई न आहे थियल हुनजो गैर शादी शुदा खाई खाई फार्मी माण्हू पाण फार्मी बणिजी विया। महिमान अचई त पहिरें ॾींहं ते मच्छी खाराएसि। ईअं न महिमान अचे त पहिरें ॾींहं ते सिंधी कुकुड़ या बाकरो गोश्त खाराएसि। अल्लाह राज़ी थींदई रब घर जी रोज़ी वधाईंदई। मुझे साईं फरमायो पहिरें ॾींहं ते भला ताम भलनि थावनि में भली ख़िदमत। हुज़ूर जा तरीक़ा तो ॿुधायां ज़िंदगी गुज़ारण जा। वरी फरमायो उहो महिमान
हिकु ॾींहुं हिकु राति गुज़री वई तुंहिंजी औताक ते वेठो आ वरी ॿिए ॾींहुं ॾिस त महिमान अञा न वियो अञा रहियो पियो आहे महिमान खे ईअं बि न आहे चवणो हल बाबा पेर पट वरी ॿिए केॾे वञ ईअं बि न चइजांइ वेठो आहे वेहण ॾिस हाली फरमायो मुंहिंजे साईं वरी ॿिए ॾींहं ते महिमान अञा वेठो आहे त पोइ महिमान खे भली भलो खाधो ॿिए ॾींहं ते न खारायसि विचोलो खारायसि माना पहिरें ॾींहुं सिंधी कुकुड़ त ॿिए ॾींहुं वरी फार्मी कुकुड़ विचोलो इहो आहे न साईं वरी पोइ ॾिस त ॿ ॾींहं गुज़री विया महिमान अञा वेठो आहे वञे ई नथो त पोइ टे ॾींहं ते वरी सब्जी खारायसि दाल वाङण खारायसि मुंहिंजो इहो मतिलबु न आहे त तव्हां अलाह जे करे गंज ॾिनो अथव भली टे ई ॾींहं ॿाकरो गोश्त खारायो तव्हांजी मर्ज़ी आहे पर मां हिकिड़ो रसूल जी सुन्नत जो तरीक़ो थो ॿुधायां बाक़ी जे रब ॾिनो अथव त भली टे ॾींहं मछी खाराए त मां तोखे झला नथो पर हिकिड़ो तरीक़ो थो ॿुधायां हुज़ूर जी आदाब जो हाणे महिमान खे टे ॾींहं गुज़री विया टे ॾींहं ते जेका घर में भाॼी तयारु हुआ खारायसि चौथों ॾींहुं गुज़रियो अञा महिमान सामान खणी ओताक नथो छॾे पोइ वरी तूं ईअं बाईपास वठी घोटकी या पने आख़िर निकिरी वञ भली बुख ते वेठो हुजे अलाह जे तरफ़ों रसूल जे तरफ़ों तोखे मयार न मिलंदी छो त महिमान खे बि घुर्जे त निभागा टिनि ॾींहंनि खां वधीक कंहिंजे दर ते न वे हल्को कमकार वठी या न छो थो वे टिनि ॾींहंनि खां वधीक तूं न खारायसि मानी तोखे नबी साईं जी मयार न मिलंदी टे ॾींहं ख़िदमत करेसि चौथे ॾींहुं पुटनि खे चई छॾ हलो हेॾे होॾे वञो पाण ई बुख ते हूंदो सामान खणी हले वेंदो पराए दर ते टिनि ॾींहंनि खां वधीक पियो आहे अञा क़ुरान जा आशिको दीन जा परवानो अच त मां रसूल जो अदब सेखारियां मुंहिंजे साईं ॾिठो त मानी त घर कोन्हे मुंहिंजे साईं फरमायो आहे को मुजाहिद जेको उथे मां रसूल जे महिमान खे आहे बि काफ़िर उनखे मानी खाराए फरमाईंदा सहाबा असां वटि बि कुझु न हो कुदरती का घड़ी अहिड़ी को मौक़ो अहिड़ो हो जो साहबा बि पाण बुख ते हुया अल्लाह जो इम्तिहान हो फरमाईंदा वरी मुंहिंजे साईं ॿीहर ऐलान कयो आहे को मुजाहिद जेको उथे मुंहिंजे महिमान खे मानी खाराए हालांकि नबी साईं जा साहबा एॾा सखी आहे उहो बि त हिकिड़ो साहबी हो जेको हिकु दफ़े नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे महिमान खे घर वठी वियो घरवारीअ खे चए महिमान आहे मानी आहे चए मानियूं त कुल ॿ बच्चा बि बुख ते तूं बि न खाधी आहे मां बि न खाधी आहे वाह मुंहिंजे सुहिणे सहाबीअ जे लफ़्ज़नि तो मां कुर्बान वञा साहबी घरवारीअ खे चवे थो ठीकु आहे ॿुधो ॿुधो घोटकी जा मुस्लमानो क़ुरान जा आशिको दीन जा परवानो मुंहिंजे सुहिणे साईं जो साहबी घरवारीअ खे चवे थो बच्चन खे क़ुरान जी लोली ॾेई बुख ते सुमार बुख लही वेंदनि राति गुज़री वेंदी ॿई मानियूं भाॼी खणी रखो ॾीए जी वट खे बत्तीअ खे ईअं फूक ॾिजांइ त विसामजी वञे तूं पासे खां वे मां हेॾो वेठो आहियां मां ख़ाली वात खे चोरींदुमि हरू भरू वात हलाईंदुमि जीअं ऊंधे में ॿई मानियूं नबी साईं जो महिमान खाई ढो करे असांजी राति गुज़री वेंदी एॾा सखी पाण राति बुख ते वेहंदासीं ॿई मानियूं महिमान जे पेट में पवनि पर उहो ॾींहुं अहिड़ो हो जो नबी साईं जी महफ़िल में जेके वेठा हा उन्हनि वटि बि मानी कोन हुई साईं जन हेॾे होॾे नज़र कई फरमायो बिलाल लब्बैक या रसूल अल्लाह बिलाल जल्दी कर मां रसूल अल्लाह जे घरनि में अज़वाज मुतहरात जा दर खड़काए काथो मानी त वठी आ सीरत जा किताब त लिखनि या हज़रत बिलाल वयो या हज़रत सलमान वयो ॿिन्ही साहबा मां को न को सहाबी हो फरमाइनि था दर खड़काए अम्मा आयशा जो दर खड़काए अंदरों आवाज आयो मन दक़ल बाब केरा दर खड़काइण वारो ॿाहिरों जवाब आयो अन बिलाल हुव गुलाम रसूलुल्लाह अम्मा मां बिलाल आया नबी साईं जो नौकर आहियां अम्मा आयशा जो बांगा बिलाल ख़ैर त आहे कीअं आयो आहे अम्मा रसूलुल्लाह मोकिलियो आहे अम्मा महिमान जे लाइ मानी खपे अम्मा सहाबा वटि कुझु कोन्हे हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे पाण खे रोज़ो आहे अम्मा कुझु आहे त ॾे अम्मा आयशा जी अखियुनि मां पाणी अची वियो बिलाल बिलाल अल्लाह जी ज़ात जो कसम महीनो थी वियो अम्मा आयशा जे घर में चुल्ह न भरी आहे बिलाल मां वटि त कुझु कोन्हे साईं खे ख़बर आहे त बुख ते आहियूं मानी न खाधी आहे बुख लॻंदी आहे त क़ुरान पढ़ंदी आहे मां आयशा खे उञ लॻंदी आहे मिठे मोहम्मद ते दुरूद पढ़ंदी आहे बुख बि लही वेंदी आहे उञ बि लही वेंदी आहे नारे तकबीर शान मुस्तफ़ा
शान अम्मा आयशा नारे तकबीर अखमारे क्यों बाकी मुझा 20 मिनट बचान कुरान जा आशको दीन जा परवानो हजरत बिलाल साईं तो फरमाए अम्मा आयशा को जवाब मिलियो वरी मां बीबी हफ्सा जो दर खड़कायो अम्मा हफ्सा तो वट मानी आहे तडे अम्मा भी चे थी बिलाल रब जे काबे जो अल्लाह साईं जे काबे वारे रब जो कसम 20 ॾींहं थी विया आहिनि मां हफ्सा जे घर में चुल्ह न ॿरी आहे मां बि बुखा अल्लाह बुख लॻंदी आहे क़ुरान पढ़ंदी आहियां उञ लॻंदी आहे नबी साईं ते सलात पढ़ंदी आहियां बुख बि लही वेंदी आहे उञ बि लही वेंदी आहे वरी बिलाल साईं तो फरमाए बीबी ज़ैनब जे दर ते आयमि ओ ज़ैनब तुझो त निकाह भी कुरान में लिखल आहे फलम्मा क़ज़ा ज़ैदुम मिनहा वतरन ज़ौवजना कहा ज़ैनब तो वट कुछ आहे तडे मां रसूलुल्लाह के केड़ो मुंह ॾेखारींदुसि अम्मा ज़ैनब बि वापसि मोटायो ग़ालिबन 9 हुजरा हा 9 घर नबी साईं जा सभिनी को बिलाल ख़ाली मोटी आयो बिलाल जी अखियुनि मां पाणी मेहमान वेठो वा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुझो साईं पाण शफीक पाण रहीम बिलाल दे खबर मानी कोना दही बिलाल मानी न खणी आए हजरत बिलाल तो चे साईं साईं तांजे घर वारन के रोज़ो आ केंजो घर 20 ॾींहंनि जो बुखायल केंजे घर में महीनो बाहि न भरी आ साईं कुछ भी ना है साईं जी दिल ते ॾाढो बार पयो काफर में माना गिला कंदो त मुसलमानन जे नबी वट मानीअ जो टुकर भी न मिलियो काॾे वञा पर मुझे महबूब जी दिल में ख्याल आयो ओ बिलाल जी मुझा साईं जे साहबा वट कुछ न है मुझी घर वारन वट कुछ न है त वो हिकड़ो दर एड़ो आ बिलाल उते वञ अल्लाह जे हुक्म सां कुछ न कुछ मिलंदई उन दर तो कदी को साइलो खाली कोन मोटियो आ उन दर तो साइलो कदे खाली न मोटियो आ हजरत बिलाल तो जे साहबा जी मौजूदगी में असा परेशान थासे त वो दर केंजो आ साईं ने हेडे नजर कई फरमा आई ना अली का थे लब्बैक या रसूल अल्लाह हजरत अली तो जे मां वेठो साईं फरमा बिलाल वञ अली जो घर मुझी न्याणी बीबी फातिमा तो ज़हरा जो घर फातिमा भी फातिमा है जेका महबूब साईं सां मिलण ईंदी ही त रसूलुल्लाह उथी भी करे पंहिंजे कुल्हनि तो चादर लाए ज़मीन ते विछाए मुंहिंजो महबूब मुस्तफ़ा पंहिंजी न्याणीअ जो उथी भी इस्तक़बाल कंदो अल्लाह सजावल कोलाची फरमायो बिश्ती कोलाची कामिल बिश्ती जे गोठ वारो ॿियनि गोठनि खां आयल आशिको तूं असांखे त न्याणियूं नथियूं वणनि अरे नबी साईं के न्याणियुनि जी केड़ी इज्जत हुई उहा भी त न्याणी काफर जी न्याणी नबी साईं जे घर में जेका पनाह पई वठे काफर तो चे सोना तू अमीना सादिका मां बारे मुल्क वापार जे ख्याल सां वञा तो ये मुंहिंजी न्याणी नबी सोना तुझे घर में 15 ॾींहं अमानत में आ मां मोटी चापो न्याणीअ खे वठी वेंदम अकेलो घर आ मता को बेगैरत मुंहिंजी न्याणीअ ॾे बुरी अख खणे सोना तुझे घर में मुंहिंजी न्याणी महफूज आ काफर वयो नबी से घर आया फरमा आयशा जी मुंहिंजा साईं घर में को कपड़ो आए त खणी आ न्याणी त काफर जी आ पर उम्मत न्याणी त मां मोहम्मद जी आ न्याणिन के मथो ढकाइण भी मां मिठे मोहम्मद जी सुन्नत आ अम्मा आयशा चवे थी मां कमरे में वयम गोले मोटी आयम साईं गुरबत जो हाल अम्मा बीबी साहिबा चे थी साईं घर में को कपड़ो कोने घोटकी वारो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो अखलाक दिसो पांजे कुलन तो या अय्युहल मुज़म्मिल वारी चादर लाए फरमायो सिद्दीका हिन चादर जा 2 टुकड़ा कर हिकड़ो टुकड़ो मां मोहम्मद जे ला काफी आ हिकड़े टुकड़े सां मां रसूलुल्लाह काफर जी न्याणीअ जो मथो ढकण आयो आ जॾहिं न्याणीअ जे मथे ते नबी साईं जी चादर पई न्याणीअ जी अखियुनि मां पाणी अची वियो न्याणी रोई करे चए थी ओ शफीक नबी मूंखे कलमो पढ़ाए त मां मुसलमान थिया अल्लाह हिन अमरा जो छा मसलो आहे हिनखे विहार चुप करे कुरान जा आशिको दीन जा परवानो मुंहिंजे महबूब जो अखलाक इहो थी हज़रत बिलाल तो चे मुंहिंजे हा तोखे न्याणी नथी वणे अड़े जंहिंजे घर में न्याणी ॼमंदी आहे त अल्लाह जी रहमत ईंदी आहे हे वरी कावड़ तो करे धीअ जाइया मां न खाईंदम धीअ जाइया हो मौली असदुल्ला खोड़ो चंदो एड़ो बुर्दबार आ त तू पुट जणे ॾेखार खोड़ो तो खोड़ो ख़बर अथव
न्याणी जा न्याणी ते कावड़ चरियो थियो आजा न्याणी जमई त रब जी रहमत आ मूंखे बि अल्लाह से 3 न्याणियूं ॾिनियूं दुआ कयो त हिन साल वरी अल्लाह पुट जी भी औलाद सालिह ॾे रब जेको दीन जो कम करे मां सभिनी जे लाइ दुआ थो कयां अल्लाह सभिनी बे औलादनि खे सालिह औलाद मां त साईं ज़बीउल्लाह खां बि पंहिंजे लाइ दुआ घुराई अखिमा ॾे कयो क़ुरान जा आशिको दीन जा परवानो न्याणी जमे भी खुशी कयो पुट जमे भी खुशी कयो छो त न्याणीअ जे ॼमण ते रहमत ईंदी आहे पुट जे ॼमण ते अल्लाह जी नेमत ईंदी आहे नबी से फरमा पुट जे ॼमण ते तोखे सोट मुबारक ॾींदई मासी चाची ॾाॾी नानी मुबारक ॾींदई पुट जे ॼमण ते तोखे घोटकीअ जा यार पने आकिल जा ओबाड़े जा दोस्त मुबारक ॾींदई पर न्याणीअ जे ॼमण ते तोखे ॿियो को मुबारक न ॾे त न ॾे मां अरबी घोट मिठो मोहम्मदुर रसूलुल्लाह मुबारक ॾींदोसां ओ नबी साईं जी मुबारक मथे या यारनि जी मुबारक मथे नबी से फरमायो जै औरत जे पेट में पेरों बार न्याणीअ जो जायो इहा औरत सब खां वधीक भली आहे तू छो तो कावड़ करे अल्लाह नबी से के भी 4 न्याणियूं ॾिनियूं हुयूं अम्मा बीबी ज़ैनब अम्मा रुक़ैया अम्मा फातिमा अम्मा कलसूम नबी से फरमायो बिलाल फातिमा जे दर ते वञो कुछ न कुछ मानी मिलंदी जागो था ना मां मोटी आहियां पंहिंजे मौज़ूअ ते हज़रत अली तो फरमाए मूंखे ख़बर आई त मुंहिंजे घर कुझु बि न आहे छो नबी साईं 3 दफ़ा ऐलान कयो मां अली जे घर हुजे हा त मां न खणी अचां महिमान लाइ मुंहिंजो बि घर 3 ॾींहं थी विया बाहि न भरी मां अलीअ खे रोज़ो हो बीबी फातिमा खे रोज़ो हो कसम थी अल्लाह जो तुंहिंजे ॿारनि खे रोज़ो हुजे दर ते महिमान काफ़र अचे चवे मानी खाराए त तूं ॾींदे मानी तूं त काफ़र खे दड़को ई हिकु ॾींदे हल बेग़ैरत वाणिया काफ़र हेॾे काॾे आवा असांजे ॿारनि खे रोज़ो वारी हिन खे मानी ॾियूं निकिरो असांजो उतां कमु तूं त ईअं भॼाए कढंदे न पर मुंहिंजी अम्मा फातिमत ज़हरा मिठे मोहम्मद जी तरबियत थियल दर खड़कियो हज़रत बिलाल दर तो खड़काए अंदरों आवाज तो अचे मंद कलबाब केरा दरवाजे ते बारो जवाब आयो अन बिलाल हुआ गुलाम रसूलुल्लाह अम्मा मां बिलाल नबी से जो नौकर अम्मा फातिमा जो बिलाल की आयो खैर ताए अम्मा एकड़ो अर्ज खणी आयो अम्मा घर में कुछ आहे त मानी ॾियो महबूब जो एकड़ो मेहमान आ काफर जे वखे मानी खाराइण जे लाइ कंहिं वटि बि कोन्हे अम्मा हुजूर जा घर सब खाली सब रोज़े सां ओ अम्मा अम्मा साहबा वटि भी कुछ न आहे अम्मा महबूब ॾाढो परेशान आहे कुछ त ॾिजाए अम्मा फातिमा जी अखियुनि मां लुड़क अची विया बिलाल बिलाल काबे जे रब जो कसम मां 3 ॾींहं थी विया आहिनि मां फातिमा बि मानीअ जो गिरहो न खाधो त मां मूंखे बि रोज़ो आहे अली के भी रोज़ो आ हुसैन जे बाबे अली के भी रोज़ो आ बिलाल ही बच्चा सुता पिया थी हसन हुसैन ॾाढो रोवन पिया बुख जे करे तड़पन पिया पर मां फातिमा कुरान शुरू कयो यासीन वल कुरानिल हकीम इन्नका लमिनल मुरसलीन अला सिरातिम मुस्तकीम अञा यासीन पूरी न कई त मुंहिंजे पुट इमाम हसन के बुख ते निंड वठी वई वरी पंहिंजे पुट हुसैन के लोली थी ॾियां अर्रहमान अल्लमल कुरान खलकल इंसान अल्लमहुल बयान शम्स वल कमर बिहुस्बान जरे या कुरान जी लोली ॾिनी त मुंहिंजे हुसैन के भी निंड वठी वई बिलाल मां वटि त कुझु बि न आहे बिलाल तो चए अम्मा पोइ वापसि वञा हथे खाली वञा न बिलाल वापसि न वञजाए बिलाल वापसि न वञजाए मुंहिंजो बाबो मोहम्मद मां फातिमा खे ॾाढो प्यारो थी छो त मां बाबे सां मिलण वेंदी आहियां बाबो मोहम्मद उथी बि करे मां फातिमा जे लाइ लोलाक जो सरदार हालांकि मुंहिंजे बाबे जो नालो रब जे नाले सां गॾु अर्श ते लिखियो पियो आहे जन्नत जे वण वण ते लिखल आहे ला इलाहा इल्लल्लाह ॾाढा पढ़ो त मरण महिल कलमो नसीब थींदव ला इलाहा इल्लल्लाह हथ मथे करे पढ़ो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह बिलाल मुंहिंजे बाबे जे सदके सॼी दुनिया थी हले उन बाबे जी गिला थींदी महिमान बुख ते वेंदो बिलाल ॿियो कुझु कोन्हे त मां इहा चादर थी मोकिलियां बिलाल बिलाल इहा चादर खणी वञो इहा चादर खणी वञो मदीने जे दुकान ते गिरवी रखजाए छो त हिकिड़ो मदीने में दुकानदार आहे
जेको जेको सामान खे बि गिरवी रखंदो आहे जॾहिं पैसा थियनि त पैसा अटे जा ॾियो चांवरनि जा पैसा ॾियो पोइ पंहिंजो रखियल सामान गिरवी खणी वञो जे पैसा न ॾींदो त उहो सामान मां दुकानदार जो थी वेंदो बिलाल जेकॾहिं ॿियो कुझु न आहे मदीने जी बाज़ार खुलियल आहे मां फातिमत ज़हरा जी चादर खणी कंहिं दुकानदार खे गिरवी रखो बिलाल अटो वठी आ मूंखे रोज़ो आहे पर बाबे जे महिमान जी मानी रोज़े जी हालत में पचाईंदुसि बिलाल भाॼी बि वठी आ अटो बि वठी आ हज़रत बिलाल तो चए नमो जी अम्मा मां तुंहिंजी चादर कीअं खणंदमि तूं त लोलाक जे सरदार जी लाडली न्याणी आ तूं त मुर्शिद अली जी राणी आ हसन हुसैन जी अमड़ा मता क़यामत जॾहिं अली मूंखे मयार ॾे मता अली नाराज़ थे बिलाल तोखे हया न आयो मुंहिंजी राणी जी चादर खणी वई अम्मा मां न खणंदुमि ही जन्नत जा शहज़ादा अल हसन वल हुसैन सुता पिया थी इहे बि मूं ते नाराज़ थींदा ॿुधो कामिल बिश्ती कोलाची जे ॻोठ जा मुस्लमानो अम्मा फातिमा जो जवाब ॿुधो बिलाल बिलाल जेकॾहिं चादर न खणी वेंदे त मां बि ख़ुदा जे वास्ते माफ़ न कंदीमांइ बिलाल न्याणियूं त मुंहिंजे महबूब जूं ॿियूं बि आहिनि बीबी रुक़ैया बि आहे बीबी कलसूम बि आहे बीबी ज़ैनब बि आहे मुंहिंजे बाबे जूं ॿियूं बि न्याणियूं पर बाबा साईं उन्हनि न मोकिलियो बाबा साईं जेकॾहिं न्यापो मोकिलियो त मां फातिमा जे दर ते मोकिलियो बाबा खे पक हुई त बीबी फातिमा मुंहिंजे महिमान खे खाली न मोटाईंदी बिलाल मुंहिंजे बाबे जी इज़त जो मसलो आहे बिलाल रोए थो अम्मा फातिमा जी अखियुनि मां लुड़कंदा आहिनि बिलाल खणी वियो बिलाल तो चए मां ॾाढो मजबूर थियमि चादर बि खणी थो वञा अंदर बि रोए थो हलदे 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 दुकानदार ॾे आयमि तवजो कयो मुंहिंजा 10 मिंट बचा हज़रत बिलाल तो चए दुकानदार खे पैसो कोन्हे गुरबत जो आलम आहे हीअ चादर अमानत में रखो अटो ॾे भाॼीअ जो सामान ॾे ओ दुकानदार तो चए हीअ सुहिणी चादर कंहिंजी आहे चए तुंहिंजो चादर सां कहिड़ो वास्तो रख तोखे पंहिंजा पैसा मिलंदा यहूदी चए थो बिलाल जे न ॿुधाईंदे त मां बि सौदो न ॾींदो साईं हो बि को यहूदी तोरे त इंजील जो हाफ़िज़ हो वॾो आलिम हो हज़रत बिलाल तो चए हीअ चादर मिठे मोहम्मद पाक जी लाडली न्याणी अम्मा फातिमत ज़हरा जी आहे हसन हुसैन जी अमर जी आहे नबी साईं जी न्याणीअ जी आहे महिमान काफ़र आहे हुनखे मानी खाराइणी आहे हुज़ूर जे घर में कुझु बि न आहे यहूदीअ जूं अखियूं खुली वियूं चए थो बिलाल हीअ चादर खणी वञो ख़ातून जन्नत जे मथे ते रखो हीअ अहिड़ी पाक घराणे जी चादर मुंहिंजे दुकान ते गिरवी न थींदी ए सॼो दुकान मां मिठे मोहम्मद जी अज़मत तो घोरे छॾा बिलाल तो चए मां परेशान थी वियुमि त यहूदी नबी साईं जी तारीफ़ तो करे बिलाल हिकिड़ो अर्ज़ु थी मानी पचाए जॾहिं महिमान ॾे खणी वञे मुस्लमाननि जे नबी जी ख़िदमत में मांखे बि वठियूं हलजाए चे तूं छा हली कंदे पंहिंजी तारीफ़ कंदे छा त मां सखावत कई आहे मां अटो ॾिनो आहे मुफ़्त में चे न न बिलाल तोखे ख़बर न आहे मां तारीफ़ न कंदुसि अञा ॿियो मामिलो आहे चे ठीकु आहे जॾहिं मानी पची वई अम्मा फातिमा खे चादर वापसि मिली अम्मा फातिमा चयो बिलाल छो वापसि खणी आए अम्मा यहूदी ॾाढो सखी हो चे हिन घराणे जी चादर मां गिरवी न रखंदुसि वापसि मोटाए ॾे अम्मा फातिमा जॾहिं ॾिठो त मुंहिंजी चादर मोटी आई दरवाज़े ते बीह करे आसमान ॾे तके करे चए थी मौला जंहिं यहूदी काफ़र असांजे घराणे जो ख्यालु कयो आहे रब इन जे दिलि में मिठे मोहम्मद जो ईमान नसीब फरमाए तौहीद वारो कलमो नसीब फरमाए ॿुधो मुसलमानो क़ुरान जा आशिको मुंहिंजो आख़िरी ॻाल्हियूं ॿुधो हज़रत बिलाल तो चए अम्मा जी दुआ अर्श ते क़बूल थी वई जॾहिं काफ़िर आयो नबी साईं जे आॾो मानी खाराईसे महिमान खे यहूदीअ सॼो वाक़ियो ॿुधायो साईं साईं हथड़ो ओरे कर त मूंखे कलमो पढ़ा मां मुस्लमान थियां से मां तोरे ते इंजील जो आलिम मां आसमानी किताबनि में पढ़ियो जेको आख़िरी जान जो नबी थींदो ख़त्मे नबूअत वारो उन जूं 3 निशानियूं उनजी सचाईअ जूं 3 निशानियूं सचो नबी उहो आहे नंबर पहिरों निशानी आहे मुस्लमाननि जो जेको आख़िरी नबी थींदो उन जो ज़मीन ते नालो मोहम्मद हूंदो आसमान ते अहमद हूंदो नारे तकबीर ताजदारे तख्त खत्म नबूवत नारे तकबीर ऐं ॿी निशानी इहा हूंदी त उन जे 2 कुलनि जे विच में मोहरे नबूवत ते मोहम्मदुर रसूलुल्लाह लिखल
ब निशानियूं सचियूं थियूं हिकड़ी निशानी सच्ची न पई थे मां इंतजार में हुम तॾहिं मुसलमान न पियो थियां हिकड़ी निशानी हीअ बि लिखल आहे तौरेत इंजील में अॼु खां हज़ारे साल अॻ में आख़िरी नबी जो एॾो सखी हूंदो जो हिकिड़ो काफ़र महिमान ईंदो उन वटि खाराइण जे लाइ कुझु न हूंदो साहबा वटि कुझु न हूंदो अज़वाज मुतहरात वटि कुझु न हूंदो उनजी हिकिड़ी लाडली न्याणी हूंदी जंहिंजो नालो बीबी फातिमा हूंदो उहा चादर लाहींदी गिरवी रखंदी कंहिं दुकान ते या रसूल अल्लाह शक बि मूंखे हो चादर भी मां वटि आई आहे हाणे मरी न वञा वफ़ात न करे वञा सोना तू सचो नबी आ मूंखे कलमो पढ़ाए त मां मुसलमान थियां अल्लाह उनखे त कलमो नसीब थियो पर वाह मुंहिंजी अम्मा फातिमा तू भी रोज़े जी हालत में मानी पचाई जंहिं काफ़र इहो वाक़ियो ॿुधो महिमान मानी खाधी साईं खे जे साईं हिते वियो त मां घर वञा अबो भी वठी आयो अमड़ भी वठी आयो भाइर वठी आयो भेनर वठी आयो न्याणियूं वठी आयो पुट वठी आयो तक़रीबन 17 या 19 घर जो खानदान जा बच्चा वठी जे सभिनी खे साईं कलमो पढ़ाए त मुसलमान थी इहो मुंहिंजे नबी जो अखलाक के ॾिसी करे सॼो घर खानदान मुसलमान थी वियो मां तारे न्यापो खणी आवां अदा अदा मेराज जो महीनो भलारो अचेव थो हयातीअ ते कोई एतबार न अथव ज़िंदगीअ जो उथण वेहण खाइण पीअण अल्लाह अकबर हुजूर जी सुन्नत ते हलायो सब टोड़ जा साथी तव हे कुरान जोड़ जो साथी तव अज जी बच्चन कुरान पढ़ियो आ मौलाना सिराज अहमद साहब वटि जेके हाफिज़ थियान तू पंहिंजी औलाद के हे कुरान पढ़ाए इंशाअल्लाह इंशाअल्लाह कब्र में भी गड हुंदई मशर में भी गड हुंदई अल्लाह फरमायो दुनिया में त आलिमन जी जुबान मो कुरान बुधो थी पर जन्नत में जुमे जेडी मां अल्लाह पंहिंजी कुदरत वारी जुबान सां कुरान बुधाईंदो चओ इंशाअल्लाह रब असांखे जन्नत ॾींदो रब जी कुदरत वारी जुबान में कुरान ॿुधंदासीं पोइ आख़िर में चवां न जॾहिं मौत आई त प्यारा पिया रोवंदई मोटाए न सघंदई खणी लाश कांदी दफ़न लाए हलंदई मोटाए न सघंदई अबो ऐं अमा भाव हर भेण प्यारी बटे लुड़क हारे थी ख़ामोश वेहंदई मोटाए न सघंदई कुरान तो चवई मूंसां यारी रख मां तोखे जन्नत जे दर ते छॾींदुमि दुरूद शरीफ पढ़ो मूंसां गॾु हाजी इमदादुल्ला जो शागिर्द आहे जेको मूंसां सिंध बलोचिस्तान जे सफ़रनि में गॾु हूंदो आहे भाऊ उज़ैर अहमद सिद्दीकी हिकिड़ो मौलूद तव्हांखे ॿुधाए नात ख़ान जी ख़िदमत बि कयो अलाह गंज ॾींदव दुरूद शरीफ पढ़ो तव्हांखे ॿुधाए